ई देवी पुराण लगाड नाकोच। हा, तप मांडो रे देख झाडे हेट। तप मांडो रे देख झाडे हेट। कोनी, वो उठे को काम टाइमिंग वळखलाच, दाढी हीच कामचं पुछडू भिया, नवीन आहे तू दाढी। कहा, का मांडो मारे भाईरो तम देखो हिरो सर। अब भाई न भाई थेपडे तो पर हेट मुंडी घालीन पर निकळ जात। तब देखो, भाई धरणीन पडो तो कडी विडी मुंडो करन, वाटे पर्यंत कर जाचा। काई रे, भिया बोल रोच का, काई ओळख रो कोनती तारो नाम ले रो तो कत छोरा। कत भूली गे रे, लोईर नातो कत तुडगो रे। ये भाई सारू, इंद्र मगरेरो रूप लेना। लागो ते नंकारे भाईना। विरंती दोरे जावरे। मारे भाईरो दुश्मन मारो छ, येरो काठो काढियो तोच घरन जायो। करताणी झाडे हेट बेटो, यागनी देवेन कीधो नी राजान। यागनी देव रे बोलो रे रामेना। मांग मांग रे दूध बोला। देख, रंग चाहिए, नाचने वाला चाहिए, नचाने वाला चाहिए। बापू लबाडी बोलूनी, 20 तारखेती कार्यक्रम चालू छ, देवीरे दरबार दाढी बरकावचू, रावण जू आंतरे, आंतरे काढन वीणा वजाय तो कच। हो री। आंतरे काढन वीणा वजायो। जू माई काई आंतरे निकळे। मासपीस खाओ जो काई निकळे नी। तो कृपा सेवा भायार जगदंबार छ भिया। हा, करताणी तम देखो, गाने गाने से अच्छा है रोना, नींद आई तो गोदड़ी में सोना। गीत गाय पेक्षा सोणो आचो रे। आणि गीत गाय पेक्षा रोणो आचो। मरो। हा? हा? ए मांगो विचारी रा देकर बोला। ए तारे तारे मन बलवाना। आपणे हो बेटा द, बंगला द, गाडी द, से the मांग। पण ऊ के मन बेटा द। हा, देवेन सुद्धा हरा नाकणो। वसो बेटा द अग्नि देवा, येरे कारण म तपेन बेटो छु। कसो बेटा? त्रिभुवनेमा लागे द झेंडा। मारे देवेमा बाळे द दुंडा। येरे कारणे तपे। बापू, वेळा भावी वजक मेळा छ, असे देवीरो, देवी भागवत पुराण लगाड नाके, ठीक छ मनक्या जन्मे माई भिया। हा, अरे रागू मिठो खावा, ओरो इठो आपण खावा। अन आठ दाडेरो खाटो भडस खाले, अन ये भेजेन बिगडा नाके रे। अन मारवाडी चमचाती बेटो बेटो छेंडीम खाव, चारणाती पिसा कमाल। अन गद्दा नाई बोजा पाडन खाटो पडस फिरेर। असो गोरमाटी समाज मारो। करतानी भिया, जन्म देवा तमचो सागर छोरे। अन बाहिया, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो। याडी जगदंबा जय बोलो। याडी जगदंबा जय बोलो। याडी। जय बोलो। ए बापू रे सेवा लाले रो जय बोलो। ए बाई चंपो याडी रो जय बोलो। ए याडी चंपो याडी रो जय बोलो। ए पिया रे राम राया रो जय बोलो। हे बापू रे राम राया रो जय बोलो। हो, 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 5 वाजे लोक बापू। 500 बैठक काढ किंवा 1000 काढे तरी पट्ट्या काढूचू। ही लबाडी कोनी बोल रो, ही लबाडी कोनी बोल रो। भगवानेरे नामेरे माई नाचे कूदे तोड़े तान, दुनिया रखे उसको मान। हे भिया, अरे खाना पीना होटल में, सोना मस्जिद में, कती भी सो मत रे भिया। देव तारे कन भड़कन आवच, जो मारो भगत माऊली मे मिनाम भड़कन आय। धन्यवाद कूचू, कन कनच मात्रा करू करूचू, घण माऊनी। खरं करू कूचू बापू। हा, फार हसाड जाऊ। हा, मार्ग आचो दे जाऊ, बेटी बेटबडा सुधो वागणू। गोडी भी फुफा पाणी ला, फुफिये बाटी खो, ई केणू। आसवंती संतेर छ, आसवंती गायकेर छ। आणि बिगडायरो, काई तार डोकरी रे, काई तारो धोसप डोकरा रे। ई भजन शास्त्र शिव पुराण कच का? हुशारी खारे शाही शास्त्र 18 पुराण वाचन वेळा मळरी कोती बापू, दाढी बरका तो फररोचू। समाजेन सदार जावा। हा, करता यात्रा बोलतो हुयो, वेळा भाई रे कारण, वेळा बोलते जाया, रात मत भाई तांडेन रू। भिया, दाढी एक छ, 5:15 वाजेन, अन अबई केचू, मारे महाराजेन फोन लाग्यो कोनी, देख रहा त्या मन 5:15 मोकळी दिनो तो तळो छोडूचू। नितर मन तळो छोडेनी, बापू देखना आयच भेसी। एकच भेसी मन हरारीच। एकच भेसी छू एसीम। छू एसीम तम छो, CIC, BIC, काई काई घणे छो तम। हा, एकच एसीन, एकच भेसी हरारीच भिया। करतानी 5 वाजे लोक म थांबूनी। उजी सवार कानी आणो होय जाय एवढी। जबरीती नाही कानी पिसा दऊ। अतरा बोलतो हुयो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।